बाप रे बाप फिर हंस दिया ए हम बंजो दूसरा के झुका वही नहीं के झुका हम हो की चाहे तू हो ए बबुआ सारा लोग आइल भइसन का बात करो नरमुंडा के निहुरावा अने त हम हम नेहुरी ले नरमुंडा के निहुरावा बेटा ये सर झुकता नहीं ये सर भगवान क्या के झुक सर मत झुकाइए निहुरा दीजिए ना खाली हां महिलाओं सीधे आनंद लेना है कि नहीं लेना है आओ ये तो करे के नहीं हो तना आनंद कोनो बेर ना आवे जतना ए में आई अभी नहीं खेल नहीं हो रहा हां हां हो ठीक नहीं हो रही लेकिन वो बेरा पर फटफट नहीं हो जाए आ जा कौना बेरा पर पूजा पाठ ना करे लो खत्म है इसका चल घूम नहीं हो पानी से आओ तानी से डाउन और हो अभियंता जी के नचनिया सिखाओ तूनी के बैठिया समझ खड़ा रहिए से कि मन करे अगिया ऐसा नहीं कि दोनों लंग गए इधर उधर जाओ ईडन के कि मन करे अगिया निहुरावा तरी मजाक नहीं उड़ाओ अभियंता जी के समयाना में देखब सब है अगर उनकर बैसाखी खींच लिया तो हई सिस्टम है ने चल हई है होला रात भर सही रहे ए चल कि मन करे अगिया माने पास होके तो बुझाओ ना सट आ एकरा चलते अब तू अकेले हिला खाली है तो हिले के चाहिए कि मन करे अगिया आ एकरा चलते आ यही में बिरहा गावेला लोग गावेला कैसे सात नदिया परवा से मोर भैया आइले रे नदी नदिया परवा से भैया आइले रे नदी बाबूना बोल मुआ हमरो गीत कइले रे बाबूना बोल मुआ हमरो गीत बिरैया तब ही बिरहा में वो गाना वायरल हो गया जनता का कहने आओ हम गावता नहीं काहे छुए के छोड़े न खजनव राजा जी छुए के छोड़े काहे छुए के छोड़े न खजनव राजा जी की जनवा जनवा खोलिए के ले लो जरा बनवा तब तक मेरा बड़ा भाई एक गाना गा दिया चलत रहे ठेका चलत रहे पति के मरम का हो गए आजकल गाना घोप दे मुआ दे कोच दे कबार दे सलाई रिंग से खोल दे मुआ के पटक दे एगो औरी आइल है कि आज भर ढील दो आजोन बचल बचे माल जोन नहीं भूल दो बाबू ऐसे नहीं खे आज भर ढील दो नरमुंडा के मुड़ी छील दो
यार तो छिलल न बा बबुआ मत कर सारा तू हमर ज्ञान ले ले ए बाबा हां लेकिन पहले मेहरारू से मर्द रू से कैसे अच्छा है मर्द से मेहरारू रू से तब आस लोग के गाना गावे कैसे अब के बघवा जागल बा मान लगे हमार मेहरारू है एगो गाना हो जाओ हमारा मन से काहे खिसिया गइल हरी का हो तब मरद मनावे लो आ गाना कौन गावे कि काहे खिसियाइल बाड़ू हरे अब जान ले बुका ए सुगनी ए त बोल बोल सुगनी परान ले बुका का चाहिए तोरा कहा चाहिए कान में बताओ बोले कहते गे राजा जी हो छह भके छागल मंगले रहनी हो आहा ना लइलो ना लइला ऐसे मरद गलत के जाए जो अपनी बार ले आ दे चल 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 खेत में ले आइल बनी खाना दे ए तन तीन किनारे हट मामा हमारा पे ध्यान रहे कहले कि चलो तनी खाए के दो त मेहरा मना करती है चलो खाए नहीं खे दे हाथ छोड़ावत दिया छोड़ावत दिया मेहरा कहती है कम खाए के ना दे ना दे ना दे ना दे खाए के ना दे ना देबे देबे कि ना देबे खाए के ना देबे बुढ़ऊ के दिल्ली से हमारा के ना देबे अरे तो शत्रुघ्न मामा के मुंह लग के लोग हटो लोग ए मनीष भैया छोटन मनीष जी पहले शत्रुघ्न मामा के लोग के दे अरे जिया होटल हो खाए के ना देबे पिए के ना देबे तो तोर बाप ना दे ना देबे ते ना देबे त के दी रे अच्छा हमारा के ना देबे तो हिने के दे दे मरद कहलस कि ना देबे ए तो तोर बाप हमारा हाथ बा काहे धरल बाप हो बाप खाए के ना देबे हाय दैया पिए के ना देबे अरे मार डाला रे तो का करबे मामा जाके होने मर मामा लामा हो मारते रह चले गिर मन जाओ पसीना पसीना खाए के ना देबे पिए के ना देबे भाई लड़की के भाई अरे इधर ढेकला दिया तुम मेहरारू गावती है गाना को बाप रे बाप कि मरले बा तो गलवा में ये गाना काहे के गावता नहीं कैसे ये गाना काहे गावता नहीं कि तनी बमका के नाचल वाह कि मरले बा तो गलवा पीट भैया पीट तो कि मंगल खाती छो भगे मंगल खाती छो भगे छगलवा रे माई मरले बा तो गलवा
हम कहब वैसे नाचे के पड़े। हां बोले बा नृत्य कई प्रकार के होला। पहले का नृत्य में भाग लाओ, लाइन में लगा मामा त्राहिमा तेरी बिरहिया बजाइयो, नृत्य करवा नृत्य। ए भाई मैं वो तका हो। अब जैसे मैं नाचूंगा वैसे तुम लोग नाचना। इधर आ जाओ। आ जाओ। पहले का नृत्य ए भोजपुरी के निमन गौनिहार रामा शंकर यादव कहीं तू बोला होई तारा शंकर भाई नची है। कैसे कैसे नची है? कैसे नची है? कि मन करे अगिया लाइन कि मन करे अगिया लाई एहन रतिया के चलते मरिए। अब जैसे हम कहब वैसे ही नचिए। पहल का नाच दे कि मन करे अगिया ले मामा एकरा चल ई प्रोग्राम होता लगले। अब गाँव नहीं होता, ये तो मजाक होता रहे। तब का तन्हे ना फिर से मार वही लाइन कि मन कर दिया आओ सही जैसे हम कोई नहीं हो। एकरा चलते मन आधा मरवाओ तरी साधा मरवाओ बैठा तारू सा लेकिन सम पर निकल मजा आवत हो जा तने एक बहाला कर दो। राहुल भैया की तरफ से दूसर का नाच यही भोजपुरी समाज में गो नारदी विधा के गौनिहार भले जकर नाम सुदर्शन जादू। सुदर्शन जादू सुदर्शन भैया राहुल भैया की तरफ से करबा हमारे हित जी की तरफ से। चलो पीछे वाह। अब जैसे जैसे हम करते हैं वैसे करी आराम से उठ बैठ कर लो। पकड़ता हूँ बढ़िया से पकड़ता हूँ। चल पीछे चल पकड़ू मेहमान पकड़ू। कहीं लाल बाबू मत आ जा। मजा तो इराक वालों आंख फोड़ के देखो था। एक चंदन भैया यार परमेश्वर महतो दिखता रहे हो। सुदर्शन पकड़ता हूँ सीधा सीधी खींचो सुंदरी उठा के टाइट करो। टाइट करता हूँ हम खींचल बन त हमर पैंट लौकता तहार नहीं खेलो। निक नीचे से लगता हूँ ना उना लोगे चाहिए। सुदर्शन भैया ना चले कि मन करे अगिया दुगोला नाच आ चोइच के नाच आ एकरा चलते सब हट भाई खाली अकेले करे कर होने जो अकेले आओ अकेले करो जब कि मन करे अगिया आ एकरा चलते एगो ब्यास बने जकर नाम कमलबास कुंवर हो। उनकर देह ना हिले ना दारू पिए उनकर का हिले लहने आओ कि मन करे अगिया आ एकरा चल एक जने बचल के एक जने बचल के कल की हे माई सब गौनिहार के गुण हाथ दे देलू हमार घोड़े छीन ले। नाम बताओ जा। वाह वाह अरे भाई ना कसाई हवे विनय भाई कहले उनकर नचनिया कलश की घबराई मत बे
ना जैसे हम कहते वैसे नाचो नाचो उनकर नचनिया सिखावती नाचे के